हा। मुकाबला भी अठे। वेजाव, वेजाव। तत्वे पर मुकाबला भी है। हा, मुकाबला वच। हा। तत्वे। एक बाई बेटी वेरी, बळदेर जोड लेंदा। कतेर? सावळी। हा, ऊच केरोच। एवढी काही मत केस। एवढी रेन कुण केरोच? रातभरो रेच महाराज। मग केरोच कोनी नी एवढी रे? तमार तम काही मुकाबला करो, शास्त्रेन पकडन करो, पण हमार भरोशेप काहीच मत को। का? हमार भरोशेप काही बोलेस ही मत। तम कसेन छो? तो पर पडी म्हणजे हम लाबाई नी आत। तेरे बदले में क्या? हमारे डॉक्टर साहेब तेरे बदले में भजन बोले। हा। अब दूसरा वो भजन छे। हा। कि डोकरीन बाळेन लेगो छोरा। केन? डोकरीन बाळेन, हबल दृष्टांत कोनी? हा, डोकरी। डोकरीन बाळेन छोरा लेगो। हा। अन ऊ डोकरी। हा। हबल कोजू केर काही गरज छेनी, म्हणजे चोर आहे, वेटा पाड रे, मारो हिस्सो मांगी, चोर धास। समाजेन काई लागत छ, याडी बापेर सेवा काई रच, याडी बापेन झरोकाम हालार गरज छेनी, याडी बापेन फक्त बोल मीठो चावच। वा। फक्त प्रेमेती बोलणो, याडी बापेर पेट भरा जावच। हावनी। तो गुण रचे गुण। निर्गुणे पर भजन बोलो महाराज। वा, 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 वा। निर्गुण। हा। नीर म्हणजे पाणी। शाबास। आणि पाणीन गुण लगाय। हावनी। करताणी तमाम एके पाणी कंती तयार हुई मूर्ती सुंदर असे। कृपया हात जोडन नम्र विनंती छ, चालू भजनेम पिसा कोई दो मत, डिस्टर्ब वेरो छ। हा, लिस्ट छ, छपचारो कोण यादी छ, छपचारो जतरा पिसा वच, वतरा सेलान दो, काटोडाम कच हानुज वेगो करन आपणे तांडेर बदनामी होत जाय तो। उघडच केरो छू सेना। हा। मोठी मोठी नोट दे। हा, एवढी। तो नीर म्हणजेच पाणी। हावनी। आणि वो पाणीन गुण लगाय। हा। आणि वो पाणीन भगवान आकारेम लायो। जरूर। आकारेम लायो, एखादी गिलासेम पाणी जर व्हिय। वा। वो पाणी पिलदो, वो पाणी छ। पण ओम साखर घालन पिदे। हावनी। वो मिठो छ। हा, शरबत वेजाव। ओम लिंबू चुवान पिये। हावनी, शरबत और वेजाव। शरबत वेजाव। वा, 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 वा। ओम खोडी घाल दिने, वो चरको वेजाव। हा। जेर जसे जसे गुण छ, पानी तेरा रंग कैसा, जिसमें मिलाया वैसा। जिसमें मिलाया वैसा। शाबास। जसो जसो जगद्गुरु सेवाभायार नामेती आपण बेटेछा, वा। वसो वसो कार्यक्रम वेवाळो छ। हावनी। अतरा बोलंताणी चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। वा। निर्गुण निराकार लिदो अवतार श्याम कुवादारो ते। चोर लेगो चकाचूर वेद होना जाना, होना जाना लायो गोविंदा। चोर लेगो चकाचूर वेद। निर्गुण निराकार लिदो अवतार श्याम कुवादारो। चोर लेगो चकाचूर वेद। चोर लेगो चकाचूर वेद। आओ। निर्गुण निराकार। हा। लिदो अवतार। शाबास। शंखु वजारो छ। हा ब। चोर लेगो शंखासुर वेद। वा, वा, वा। वो लान जान लायो गोविंद, जान लायो गोविंद। अब कुणसो शंखासुर भा? हावनी। कुणसो गोविंद भा? हा, हा। अहो। वा। एकेमेके पर कोनी करू शंका। बुराईरो लोक भारी बजाव डंका। असो लिदो रे अवतार, लिदो अवतार, जागुआदा। ओ रे वो चकाचूर रे ओ। चोर लेगो चकाचूर रे ओ। एकेमेके पर कोनी करू शंका। बदनामीर लोक बजावे डंका। असो लिदो रे अवतार, लिदो अवतार, जागो। चोर लेगो चकाचूर वेद। चोर लेगो चकाचूर वेद। मेके मेके पर कोनी कळू शंका. हा, हा. बुराईर कामेर लोक भारी बजाव डंका. वा, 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 वा. असे तरार लिदो अवतार. हावनी. शंका जर मनेम भरागी, हा, वत शंका सूर तयार वेगो महाराज. वेजावच, वेजावच. एक मार विषय काशीराम महाराज भेजेम शंका आवगी. हावनी. वो शंकासूर तयार वेगो. शाबास. अन वो शंकासुरेन भार काढे सारू, हा, एक गोविंदेरो नाम लेणू लागच, गोविंदेरो नाम लेणू लागे. निर्गुण निराकार लिदो अवतार शंकासुर. एकेमेकेर कोनी करू रे टीका. लारेती लोक पुठे पर लखे. असो लिदो रे अवतार, लिदो अवतार शंभो. सोडले वो शंकासुरा वेदो. सोडले वो शंकासुरा वेदो. आओ, एकेमेकेर टीका टिप्पणी कोनी करू. आहा. ईज नरक छ. वा. नरक कत छ? कतीच छेनी. एकेमेकेर टीका टिप्पणी किदे. हा या. एकेमेकेर निंदा नालास्ती किदे. हावनी. एक मनक्या आछो अंग जारो येऊन होटो पकडन खिच लिदे. हा, वोन सपोर्ट करेर छोड दिने. ईज नरक. वा. वो अंग जारो येऊन सपोर्ट करनाके अंग धकेल दिने. हावनी. ई स्वर्ग. यात स्वर्ग छ. हा. वा. हसी मजाम दन काढ लिदे. हा बरं. ई स्वर्ग. जरूर. कारण निर्गुण निरांकार. हा. लिदो अवतार शंख वजारो छ. शाबास. चोर लेगो शंखासुर वेद. हा, वोन जाण लावच गोविंद, जाण लावच गोविंद. निर्गुण निराकार लिदो अवतार शंख वजारो. चोर लेगो शंखासुर वेद. चोर लेगो शंखासुर वेद. बदनामीरो भारी डंको बजावे. लोकून यासी आते भारी अर्दावे. असो लिदो रे अवतार. चोर लेगो शंकासुर वेद. चोर लेगो शंकासुर वेद. आहो! निंदकाच्या मुखामध्ये साबणाची वडी. साबणाची वडी. वा. आणि भक्ताची फासोळी शुद्ध होय. तुकाराम महाराज के लागो. काई र? निंदकाचे घर असावे शेजारी. वा. निंदा करेशिवाय आपण फासोळी शुद्ध वेवाळ छेनी. हा, वेनी, वेनी. पण हम निंदा सैन कत करेचा? हा, हा. सैन करानी हम. कोनी कर रे हम. हा. वा. एका छोरान जर के, हा, वा. ए बेटा, हाव. एक लोटा पाणी देतो. हा. छोरा परत हाशी. हाव नी, देनी. आजी बलाय. वा. ए छोरा. ए छोरा. एक लोटा पाणी दे रे, तार बापेसरीक छू बडा. तार बापे समान छू बडा. दे देणू नी. दे देणू छोरान पाणी. ऊज वात. हा वा. तीन वेळा डोकरान पाणी कोनी दिनो. कोनी रे. ए छोरा. हा, हा. एक लोटा पाणी दे रे, तार याडी धणी सरीको छू. वात एकच छ. वात एकच छ. एकच छ. पण बोलेम बदल. पण बोलेम बदल छ. वा. बोलेम बदल छ. बदल छ. वा, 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 वा. करण भजन करा. काई? वेळ जाय रे. वेळ जाय रे. वेळ जाय रे. पछ लारेती भारी पछताया. लारेती पछतावू लागिया. हावनी. वेळ चली जाय. हा. आणि वसोच खेळ रोज बरा. वा. वेळ गेली निघून. सोंग आला मागून. सोंग आला मागून. वा. लारती सुंग कतराई किदे. हा वा. तो वेळ मतलब छेनी. छेनी, छेनी. सर्व्हिसवाळ कर्मचारी. हा वा. पिसान किंमत देनी. देनी, देनी. पण वेळेन किंमत दच. फुकट सर्व्हिस कर रेच काई हो? फुकट कोनी करे रे. हा, ऊच केरो छू. पण वेळ. हा. वेळ. ओन किंमत छ. वेळ न जायचा. शाबास. करण चल जाय रे. हा, पण लारेती घणे पछतायो, लारेती घणे पछ आयो. चले जाय रे, पछ लारेती घणे पछतायो. चले जाय रे. लारेती घणे पछतायो रे. नाटक रे. माळो दीवाना. अब मार लंगोटी यार रे। हा। जसो हमार पवार सर। हावनी। अन हमारो भाई मारुती राठोड। वा। लंगोटी यार छ। हावनी। वसो मारो लंगोटी यार रे एक बालपणीरो। हा, दोस्त एरो। एकी शाळाम जावा हम। हा। एकी सायकलेप जावा हम। एकी ताटेम बाटी खाओ। एकी ताटेम बाटी खावा हम। एके डबाम संडासेन बी जाते ते कस दोयेन। हावनी, लंगोटी यार के। जाऊस नी? हा। अतरा पक्के दोस्त दोई। अरे बरोबर छ। अतरा लंगोटी यार। हा बे। पण म वेगो डॉक्टर। हा, ऊ वेगो डॉक्टर, ऊ ई वेगो डॉक्टर। म वेगो डॉक्टर। ऊ रेगो अडानी। ऊ रेगो अडानी। देखो दोस्त। दवाखानो मांड दिनो। हा, ई दवाखानो मांड दिनो। भगवान जाणे ओर बाप बीमार पड़ो। हा, ओर बाप बीमार पड़ो। बापेन लायो। तारकन लायो दवाखानेम। टॅबलेट सवार दिनो, सलाईन लगा दिनो। हा। 1800 रुपया बिल किदो। हा, 1800 रुपया बिल किदो ई। देखो दोस्त। हा। दोस्त। 1800 रुपया बिल किदो। वा। दिनो कोनी? म को पिसा देनी रा। हा, कोनी दिनो। काई वेंडो छी केला। बाळपणेर दोस्त। हावनी, दोहेन दोस्त सा। नानक्यापणेम शाळा शिकमेले। एके ताटेम बाटी खामेले। एके सायकलेप जामेले। वा, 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 वा। अन मार बापे कंदी पिसा मांगेच। तारो बाप काई न मारो बाप काई। हा। जाय दे म को बा। जाय दो भा, दोस्तेरोज बाप। ले जाय, हा? हावनी। जाय दे म को। हा, छोड दिनो। अब तारो बाप काई न मारो बाप के, मन का पिसा मांगे काई? कशेन मांगे? आजी 8 दनेन वर याडी बीमार पडी। हा। 1900 रुपया बिल किदो म। वा। पिसा देनी रा? हा, हा। काई वेंडो छी केला साळो। अबे मार याडी छ न तू मार कंदी पिसा मांगरो छी, मार याडी काई न तार याडी काई? मार याडी काई? अन तार याडी काई? तार याडी काई? कोनी, जाय दे म को। छोड दिनो। छोड दिनो म। वा। कळलो भगवानेरो, 15 दनेन वर सग तांडरी बीमार पडी। सग म्हणजे काई चुलत रच काई लोक? वर तांडरी बीमार पडी। वर तांडरी बीमार पडी। हा वा। निकळच म को आब। हा, निकळच आब। आब लारे आंगेर निकळच। हावनी। लायो। वा। रपिया बिल किदो 2600। 2600 रुपया बिल किदो ई। सलाईन लगा दिनो, छुट्टी कर दिनो, डिस्चार्ज कर दिनो। हा। 2600 रुपया बिल किदो। हा। 500 500 री नोटे कन, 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 कन मोजन दे दिनो। मोज दिनो यार दोस्त। म को नी रे। हा। अतरा हुशार छी। वा। तार डोकरा बीमार पडो जना मन केची तार बाप काई न मार बाप काई। तार याडी बीमार पडी जना केची तार याडी काई न मार याडी काई। तार याडी बीमार पडी जना मन केची तार याडी काई न मार याडी काई। बस, तार बापडी बीमार पडी जना। तार तांडरी पडीच बीमार, तू का कोनी केरो म को तार तांडरी काई न मार तांडरी काई। कशेन किये? कशेन किये? मतलबी। मतलबी दुनियारो खेळ छ महाराज। मतलबी दुनिया। करण भजन को, वेळ जाय रे। हा, पछ लारेती पछतायो। वेळ जाय रे, पछ लारेती घरे पछतायो। वेळ जाय रे, पछ लारेती घरे पछतायो। ये जगे माई। प्रेमेती रेलो। केरी कना जाओ, एक लोटा पाणी पिलो। पीन जाओ रा। अरे जाओ रा। ए जगे माई गाळो वेरो आधारो। आपण पिढी आपण सधारो। चले जाय रे, पछ लारेती घरे पछतायो। ए जाय रे। वेळ चली जायना चाय। हा, हा। वेळ साथ जायना चाय। शाबास। हम आठ भाई छा। कतरा भाई? आठ भाई छा हम। आठ भाई? धनु महाराजेन मालम छ। हा, आठ भाई। हमार सकाराम महाराजेन मालम छ। हमार समधी छू। वियो नी पता। आठ भाई छा हम। आठ भाई घणे वेगेन महाराज, भेने? भेने दी। हुग्गो महाराज। हा नी, हुग्गो। केरो? डोकरारो। आजी की एक हे देर रो। आजी एक वे तो काय व? क्रिकेट टीम घरे रच तयार। या आठ भाई, दी भेने, आजी की एक हे जाव तो 11 हे जावळे ते। 12 प्लेयर गरजच न र। अब मार दादान पोतो। तूच पोतो वरो। मच पोतो। हा, नु समजलं नी अब घंटा। हा। हा। पण मार दादान मिठू पोसेर सव। हा, सवराव डोकरान। मार दादान? मिठू पोसेर सव। पिंजरो ला मेलो। हा। पिंजरे मिठू बसार मेलो। वा। अन म मार दादी कन बाटी मांगरो। हावनी। मको दादी। दादी। कालेन हाट वीच, मको बदवारेन हाट वीच। एखादी शेप छ काई तर। अतरा हण्यान बोलो जको मिठू सांभळ लिदो। मिठू ही मांगो शेप। पिंजऱ्यान बेटो बेटो मिठू शेप मांगे लागो। हा, दादी, ए शेप मनई चावच के लागो। मनई चावच के लागो। मिठू को। मिठू को। हा। दुसरे तिसरे दन म विचार किदो। हा, हा। ओ, म मांगरो छू जको ई का मांगरो? ई मिठू का मांगतो विये बा? म विचार किदो दुसरे दन। हा। दादी। काई को? आपणी वाडीम टमाटा ते मको तो तोडन लायची, मन दे एखाद टमाटा। हा, मिठू ही टमाटा मांगो। मिठू ही टमाटा मांगो। वा। आब येर खोड भंजाव लागच के लागो। हा। विचार किदो पोतो। तिसरे दन म विचार किदो। वा, वा, वा। दादी। दादी। मन तेल भुरकीन बाटी दे मको। मिठून वाटो ई मिठो दाग छ काई को। मिठून वाटो ई मिठो दाग छ। मिठू ही मांगो तेल भुरकीन बाटी। मिठू ही मांगो तेल भुरकीन बाटी। हा। 5 दन रो। खालदो मिठू। मर गो। का? हांग हांगा नन का? चरको कशन खाणू पच। है नु हचू। चालू विषय प रुस्तुम चतुर पवार, बेबाबाई रुस्तुम पवार, राहणार लक्ष्मण नाईक तांडा इंदूर समिती, 101 रुपया दे माय। धन्यवाद, धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद। वा। बेटी मन सोमते आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। करण एक बार मळो छ। हा, बार बार मळेनी। बार बार मळेनी। हा, बरं। पुनरपि मरणम, पुनरपि शरणम, न मिळे शरीर पुन्हा पुन्हा। पुन्हा पुन्हा। मळिय। वा। पण डुकरेर येवनी मळिय, क छेडीर मळिय, क गावडीर मळिय, भेसीर मळिय, क बळदेर मळिय। कुतरार मळिय। भरोसो छ? छेनी। भरोसो छेज नी। अब एक डॉक्टर ऑपरेशन करो। कुणसो? मारे याडी धणी। अब डॉक्टर कुणसो कनी? कुणसो तो हिय? हा, एखादी मोटो डॉक्टर का? मोटो डॉक्टर। तू ही डॉक्टर छी नी भ्या। अब सर, डॉक्टर काही कमी रे गेच काय? अब कम डॉक्टर छ। फुफ्फुस काढन छेटी मेल देरेच। हा, तरी मनक्यान बचा लेरेचो। दय मारो फुफ्फुस काढन छेटी मेल देरे। हावनी। तरी ऑपरेशन कररे। वा। कळजो काढ नाकरेच। हावनी। काचेर भरणी मेल देरेच ना ऑपरेशन कर नाकरेच। हा। अतरा भारी डॉक्टर साहेब। अब पेशंटेर कळजो काढ मेलो डॉक्टर। हा। कळजो काढ मेलो, मेल मेलो। हा। आयो कतरान धक्को लागो, काचलेर बाटली फुटगी, काचेर बाटली फुटगी न कतरा कळजो खागो। मरे बेटा। अब डॉक्टर छी। हावनी। डॉक्टर दिले पायदच काही। हा, हा। अब खागो तो खागो बा कतरा। वा। कंपाउंडरेन केला वो कतरान पकडन ला केला। हावनी। काय हो? ये पेशंट सुतो रोज केला यार, कळजो काढो जो कतरा खागोच केला। कतरा खागोच कस। काढो कतरारो। हा बे। कळजो। हा। अन बसार दिनो मनक्या मा। हावनी। अब वो कतरारो कळजो। हा। पण वो कतरा काय करे? दे। हा, कतरा। अब कतरार मुतळो कसो? उच टांग करन मुतेरो। हावनी। करन? काई? मळिय जन्म। हा बा। पण न मिळे शरीर पुन्हा पुन्हा। मळेनी। हाई शरीर मळेनी। हा, हा। मळिय। वा। पण कुणसी येवनी मळिय। वा, केतु आईनी। पण ही न मिळे शरीर पुन्हा पुन्हा। शाबास। करन? काई रे? भजन को। हा। मळो जको जलम, कळो जका कोनी रे, कळो जका कोनी। शिवाले मा सतगुरु। भोगाणू लागी आए ओ। अरविंद हेमराज राठोड, सोनू अरविंद राठोड, आदर्श अरविंद राठोड, जयेश अरविंद राठोड, ये मंडळी सोबती 101 रुपयारो बहुमान होतं। धन्यवाद। बेटी मन समते आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। मळो जको जलम, कळो जक कोनी रे, कळो जक कोनी। शाबास। या जीवळेम सद्गुरु भळो जक कोनी रे, भळो जक कोनी। आहा। मी तो भोगणू लागच येवनी, भोगणू लागच। मळो जको जलम, कळो जका कोनी रे, कळो जका कोनी। जीवारे मा सतगुरु। ए भोगाणू लागी आए ओ। एकाले बेटा दी बाप याडी, दी बाप याडी। कोनी लगायो रे सोबतेना गोडी रे, कोनी लगायो रे सोबतेना। चौकीदार। वा। बाप खर्चा गो, याडी रेगी। हाव नी। आणि याडी रेगी, याडीन जसे तकलीफ येय लाग। वा। वृद्धपणेर माई। हाव नी। हाव कती थुके लाग। वा, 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 वा। चौकीदार साहेब आयो घर। हा। ई बापडी उठी। वा। काई डोकरीच केलागो तार? हाव नी। तार दोस्त मोठे मोठे सर्विस वाळवण भेटन आवच केलागो, तार डोकरी फरशीप थुकरीच केलागो। हा। पच काई करू केलागो? काई करू? येन लेजान खेतेम बाळन डिगऱ्या केलागो। हा। आबू आज शरीरे पावाळच। वा। आधिभौतिक भारेर छ। हाव नी। बादे माईर छ। शाबास। येन लेजो केलागो, झुपडी माई बाळ्या केलागो। बाळ्या केला। लेगो। लेगो खेतेम। लेगो, झुपडीम बसार दिनो। वा, वा, वा। पण डबी भूली आयो। हाव नी। याडीन बसार दिनो या। या। तार बाटी भुलागीच केलागो, बाटी लेन आऊच। हा, घरती बाटी लेन आऊच। बाटी तो रेगी। हाव नी। डबी लिया। वा, वा, वा। अभी डोकरीन वाटो काई करच? हा। डोकरी झुपडी छोडच। शाबास। डोकरी काई कमी हुशार काई? हा, हा। डोकरी जो झुपडी छोड दिनी। शाबास। अन समोर लिंबेर झाड रा। झाडेप चढन बेसगी। वो झाडेर सिंडाप चढन बेसगी। डोकरी। मार बेटा काई करच? हाव नी। अभी आयो। आयो, आयो। लारती काडी लगान झुपडी सळगान होटो धासगो। होटो आवगो। अब कळलो भागेरो। हा, हा। वो ये दाडे। चोरी वेगी येत। आडताळी चोर वो झाडे हेट बेसाच। असो दिनो हुयो जनम, कळो जागा कोनी रे, बळो जागा कोनी। दिवाळे मासा जागा रू, बळो जागा कोनी रे, बळो जागा कोनी। ए भोगाळू लागी। हरे रे रा। आबागी झुपडी ढक ढक चेतरीच। हा। ढक ढक झुपडी चेतरीच। वा। डोकरी लिंबेर झाडे बेटीच। हा। अन वो तांडेम चोरी वेगी। वो तांडेम चोरी वी। अन चोर, तीन चोर आणताणी वो झाडे वेटा पाड रे। हा, चांदी सोनेर वेटा पाड रे हो। एकच ई मुदो मारो। हा, एकच ई मुदो मारो। एकच ई हिसो मारो। हा। एकच ई हिसो मारो। वा। जसी तो डोकरी उचे डोला हलाई। हा। तम तीनी वेन तीन हिस्सा पाड लिदे केलाग, पण मारो चौथो हिस्सो कतच? मारो हिस्सो कतच केलाग बादळनीरो। छोड के जागेर जत। हा, भडके। असे धाटे तीनी वेन। हा, हा। ढुंगेन एडी लगाते धाटे। धाटे, धाटे। उतरी डोकरी हेट। हाव नी। पूरो माल मुदो एक जाग किदी। हा। अन गटली माथेप लेन ताणी छोरार घरी। अन गी घरेन। अन दोई जणा फिट कवाड लगान सुते। वा। सुते? वेरे। वेरे। हाव नी। पच? आई। बेटार हाक मारी। हा। कर रे बेटा, कर कवाडे, कर कवाडे। तारो बाप तारो पुरावत लाड रे, पुरावत लाड। मत बाज मारी खोल रे रा। अरे दिवाळे मासा दगरो। नहीं तो भोगाळू लागी। डोकरी माल मुदो पोटली बांध मेलीन कवाड वजाई। हा, कवाड वजाई डोकरी। बोडी आई। हा। कुण छ केलागो? वा। याडी सरीको आवाज छ न, मन बेटा केन हाक मारी केलागो। कुण छ? पच आयरो नी आंग। आयरो नी पच। पच होटो सरक। हा, बोडी होटो सरकरी पच। मालकेन केरी। हाव नी। वर खिंडे माईन देख, खिंडे माईन, दरवाजार खिंडे माईन। खिंडे माईन देख केला कुण छ? येर पग देख आंगडी कुण छ? ता डोकरीन तो तू बाळन आय तो। हा, डोकरी अतरा फास्ट होटो कुकाय आवगी? काई भूतडी वेन आई छ, का याडी वेन आई छ, जको केन कळ। पग देख आंगडिया। हा। काढो कवाड। काढो। काढो? हा, हा, कवाड काढो। शाबास। अन माल मुदो देख लिदी। हा, बा। बोडी धाटी, हनु जळ कुकडी नाही धाटी आई। हा। पकोडा फुलाती। हाव नी, बोडी। जळ कुकडी नाही धाटी आई। आई, आई। अन छोरान केरी। हा। याडी छोरान केरी। याडी केरी। बेटा। बेटा। तारो बाप मन केरोच केलागो, स्वर्गे माई म गी। हा। तारो बाप मन केरोच केलागो, तू मार एकले छोरान छोडन कसेन आई करतानी हीरा मोती सोनो चांदी दे मेलोच। तार बाप भांड्यान लगो केलाग मनवत। अब येर दोई याडीन बाप जामेल ते बोडी। हाव नी। बोडीर याडीन बाप आंगड्यात जामेल ते। पच आई धाटी, डोकरी गळेम पडी। हा। अन निमा। निमा। तोन मार ससरो भेटगो। हाव नी। पण मारई याडीन मारई बाप जामेलेच केलागो, तोन भेटे ते काई? या, वो तो घणे तार नाम काढ रे ते केलागो। हा। वो तो घणेच तोन हार्द कर रेच केलागो, अन चटकेम चटको तोन बोलेन बलायच केलागो। तोन बलायच केलाग बाई, तार याडीन हांगणी लागीच केलागो, बेजारच केलाग। वो केरी। हा। तार याडीन संडास लागरीच केलागो, अन तारा पेन मलेरिया ताव आरोच केलागो। अन तोन बोलेन बलायच केलागो। जनी कच, नीमा। नीमा। तू केती गीती? अन तू कुकाई गीती वोत स्वर्गेम? म के लागो, झुपडीन काई धू निकळच। अन वो धुवाडेन पकडन हायनो आदर उच चलेगी के लागो। धुयेन पकडन, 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 पकडन आदर गी के लागो। हा। नीमा। हा? म कु जाई? हा, तोन तो मोठ वळाई लागे के लाग बाई कडबार। फास्ट जान ऑटो डिग्री आहे। हा। एक मोठ वळाई दिटे। मोठ वळाई दिटे कडबार। आणि ये वळाई कडबार असो धू निकळे के लागो जसं काय रेलगाडीच। वळाई पर बसारे वा। बसारे, ले जा। लगाय। वळाई बसारे। हा। आणि मालक काय? लगाय वळाईन काढी। देखेस बेना? हा। मारी याडी दी तीन दने मोठो आवगी। कुण रोरोच? रोरोच कुण? बडी रोरी छ न। उच केरोच मग। कोण रोवाळो छे आता? मालक रोरोच काही। हा। हा। वाट लगा तू, लगा तू केरो। हा। याडी आहे। सर्दी हेगी ती काय को धुवाडी। मन तो तार स्वाई काही करमेनी। पण तू होटो करा अशी आईस। होटो करा अशी आईस के लागो। हा। वा। बसार दिने वळाई पण लगा हेटेती काढी। लगाय काढी। निकळो भुसाडा धुयेरो। हा वा। चलेगी। वतच बळन। होटो आन पूचो। वतच बळन खाक वेगी। 3 दन वेगे। हा, डोकरीन पूचो। डोकरीन पूचो, निया। निया। तू एकी रातेम होटो फरी आई। तू तो बाद बादच होटो फरी आई के लागो। बाद बाद होटो फरी आई। मार मारोणी करावच। मार मारोणी कराशी आवच, 3 दन वेगे के लागो। जन डोकरी बादेम की ओन तिसरे दनेर बाद। डोकरी तिसरे दनेर बाद की, बेटा, आबे ताणी गे जको कुण कुण होटो आय। कतराक लोक होटो फरेच के लागो। बाबू! हा, हा। हाई मूर्ती चलेगी। ये मूर्तीन कतराई ध्यान करो। हा, फेर दिसाईनी। फेर होटो आयवाळ छेनी, फेर होटो आयवाळ। करन ई कुडी बळेवाळ छ। हा रे। धन, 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 धन एकदम चेतेवाळ छ। जरूर। पण काई? आत्मा जरूर होटो आवळोच, पण कुणसी योनीमा आवळो छ हमनेन मालम छेनी। छेनी, छेनी रे। मारो बापू चलेगो। वा। होटो कोनी आवळो, होटो कोनी। आयवाळो। करन भजन को। काई? मळो जागो झाला बा, काळो जागा बोली रे, काळो जागा बोली। दिवाळे माता जागा रो, मळो जागा बोली रे, मळो जागा बोली। ए भोगाळो लागी आए। ए कोटी 84 भरताली फेरो, एक बार माळो दिवळाले रो वारो। असो तो ना जलम, काळो जागा कोनी रे, काळो जागा कोनी। भोगाळो लागी आयो। मार बापडी विचार किदी एकदा। काई की? म तेलंगणा जारो। भजने। भजने। वा। अब ओन फोन आयो वर याडीरो। हावनी। मन केरी वो। काई केरी? तू जारोची के लागो भजने? भलाई जो। भलाई जो। हा। पण न येलदरीन चाल के लागो, मन एकला बंगडी पेरान लिया। केन? मार याडी धणीन। आपच केन कनी? काई की तोन? येलदरी हाटेन चाल के लागो। हा, हा। एकला मन बंगडी पेरान लिया। केन? केन बंगडी? अरे हू मन केरी। काई की? येलदरीन चाल के लागो, मन बंगडी पेरान लिया। नी रे, केन? तोन मालम छ काई केन केरोच महाराज? काई काई की एकणा काई सांभळो कोनी। हू मन केरी। काई? येलदरी हाटेन जो के लागो, मन एकणा बंगडी पेरान लिया। चुकीरोच महाराज, तोन कशेन बंगडी पेरान लिया? तोन कशेन की येऊ? ऊ ओन पेरेरी वे बंगडी। तम काई को तमार ब्याऊन? तम कोनी? उंदूर के पर अलग, अलग वाच। अब तू केरोची नी आता। अब ऊ केरी, म कोनी केरो। काई केरी? ऊ केरी चाल के लागो येलदरी मन बंगडी पेरान लिया। अब केन बंगडी पेरान लिया खरो को? येन कशेन बंगडी पेरायो? नी रे। हा, एकांदी तो वात केते जाव काई, मज गुताले मेलो चुका हाते। करन काई काई वाते केरी छ। काई काई वाते समजन लेरी छ। काई काई वाते समजन लेरी छ। हा। करन? काई? भजन कच? काई रे? माळो जागो झाला बा, काळो जागा कोनी रे, काळो जागा कोनी। दिवाळे माता जागा रो, माळो जागा कोनी रे, माळो जागा कोनी। ए भोगाळो लागी आयो। दुसरेरे सुके माई सुख मनालू रे, सुख मनालेलू। एकेमेकेन खबर पुतालू रे, खबर लेलेलू। असो तारो जलम बलो वारो रे। ओला भोगाणू लागी। दुसरेरे सुखे माई सुख मना लेणू रे, सुख मना लेणू। वा, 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 वा। सुखे दुखे में कैरी खबर ना जाणू रे। खबर ना जाणू। ओन माणुसकीर करणू गराणो। हा। हा? वा। एक दन म काई किदो? काई रा? भजनेन चलेगो। चलेगो। तार काकी निस्ता फोनेम रोरी भला। फोनेम रोयन लगी। तार फोनेम, मार फोनेर माई। रोयन लगी। तार काकी निस्ता रोरी। कहा? म केला, येन वेगो काई? कहा रोरीच? तू रोरीचीच का? हा वा। आंगेर वात केयची कना? हा, हा। तार याडीर तब्येत ठीक छेनी काई? हा। तार बापेर तब्येत ठीक छेनी काई? वा, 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 वा। काई छेनी केला, से मस्त छ। से मस्त छ। बस रोयची का? तार तब्येत ठीक छेनी। तार तब्येत ठीक छेनी काई? हा, हा। से मस्त छ केला। माई मस्त। बस रोयची का? का रोरीची? काई कोनी केला गो, आपणो छोरा 3 सालेती MPSC कररो तो केला गो, नापास वेगो करन रोरीचू केला। नापास वेगो करन? हा, वा। कोनी केला गो, वरे सारू कोनी रोरी। हा, हा। पण शेजारीरो सकियारो छोरा पास वेगो करन रोरीचू केला। उद्या। हा। वा। दुसरेर सुखेम सुख मळरोच काई? हा, हा। शेजारीरो पास वेगो म्हणजे हमनेन दुःख। हा वनी। अन हमार स्वतःरो पास वेगो म्हणजे हमनेन सुख। सुख। ए मनख्या, हो। जतेताणी शेजारीरो पास वेनी, हा बा। वतेताणी तोन सुख मळेनी। शाबास। अन वर सुखेम सुख देखेस नी, वा। वतेताणी तारो छोरा 3 सालेर पार जायनी, पार। जायनी। दुसरेन मदत कर, दुसरेन। हा बा। तारो MPSC कोनी, तारो UPSC बनच पण करा। करा। दुसरेन जतेताणी सुख देखेस नी, हा, हा। अन दुसरेरो छोरा पास वेगो, हाई तोन जतेताणी सुख मानन लेस नी, वतेताणी तारो छोरा पास वेनी, पास। वेनी। करन आबेताणी प्रतिसाद किदे, आबेताणी बेसनताणी तर प्रतिसाद किदे, कामे धंदेर मनक्या छो। आणि सेवेन मोठे मोठे कर्मचारी लोक छ, सुंदर असो तांडो छ आणि ज्ञानीवंत तांडो छ। हम तमार समोर काई बोलेवाळ छा, मज पामराशी काय थोर पण पायीज मान पायीज बरी। म एक तमार पगेरे चपले समान छू, तरी मार बापे सरीक, मार याडी सरीक, हमेती मोठे मार गुरुवर्य सरीक, तरी तम भजन सांभळन लिदे। एर बद्दल तमारा कोटी कोटी आभार मानताणी चालू विषयन येथच पूर्णविराम करेवाळो छू। कैलासवासी लक्ष्मण नायक, रेवाळ लक्ष्मण नायक तांडा, इंदूर सामती 51 रुपया। बापूराव लक्ष्मण नाईक राठोड, इंदूर सामती, संगा नाईक तांडा नी? हा, इंदूर सामती 51 रुपयारो बहुमान होता। धन्यवाद। बेटी मन सामती आशीर्वाद आणि चालू विषयन पूर्ण विराम करेवाळो छू। पेली तो ए साई अबे। अरे बोला। गणपती बोलो। दूसरी तो भाई वा। साई अबे। अरे बोला। जगत बारी बोलो। तीसरी तो ए साई अबे। अरे बोला। काशीरामेरी बाओ। वा, वा। पोरिया गडे पर चाल बाओ। तारे भजन्या बजारे।